बने बम भोला रे। तोरे सांस रे, बने बम भोला रे। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे। पचरतन ये चोला रे, जाना तोला मोला हे। हाँ, सब कोई जाना हे ना? कोई इहाँ परमानेंट हावो का? नहीं हे ना, हम खुद परमानेंट नहीं हन, तो गरब अउ गुमान नहीं करना हे दीदी। हेलो, मैं अच्छा आगे रहे, कैसे हो गई, है ना? देखो, गरब अउ गुमान नहीं करना है, उठाना है दोनों हाथ और जोरदार जयकारा के साथ जुड़ना है। बोल शंकर भगवान की। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, पचरतन ये चोला हे, जाना तोला मोला हे। तोरे सांस के बंधे बम भोला रे, तोरे सांस के बंधे बम भोला रे। बोल शंकर भगवान की। बिन तोरी इच्छा सरी जगत में नहीं हो डारा पारा। मंद मंद पुरवाही डोला, जीव जगत पाए दाना। कण कण मानस रस मा घोला, मुर पर छोड़ समाए। तोर कृपा ले धरा धाम, जिया उठाए हे। आदि अंत के गए किनारे, संत भगत बर तोर दुआर, शिव के नगन ये डोला। जाना तोला मोला हे। देखो, अब भी समझाओ ना, जाना सबो कोई हे, त गरब अउ गुमान नहीं करना हे। म्यूट ला थोड़ा सा कम कर दे, बाकी वॉल्यूम बढ़ा दे। हाँ, तो मीठी मीठी ताली के साथ आप और हम सबला जुड़ना हे। पहली अच्छा रिहिस महाराज भी, अभी समझे नहीं आता। राम श्री राधे, वॉल्यूम कम हो गया सर। राम श्री राधे। हाँ, अच्छा, भजन कोन कोन ला याद हे? कोई याद नहीं हे? सुने हो कि नहीं सुने हो? अरे, धरती में रथो, मंगल ग्रह में रथो, तुमन भजन कोई नहीं सुने हो? त हाथ ला उठाओ ना। हाँ, रोजगार गारंटी कमाए जाथो त कइसे हाथ ला उठाओ? हाजिर से कथे, चढ़ा दे रहू गो, हाथ पीपर छइहां बइठे हो। हैं? ठीक हे, भजन कोन कोन ला याद हे? गाना हे मोर साथ। तोरे सांस के बंधे बम भोला के। अच्छा, एक बात बताओ, मैं मसान पीला सन दिखत हों? हाँ? मसान पीला सन दिखत हों? नहीं ना? खलबली माच गे, अइसे गेंव माइक ला धर के, अरे बाप रे। तोरे सांस के बंधे बम भोला ले। माँ, ये देख, हमर कलाकार मन ताली बजात, बगैर बोले। एकदम सुर, दीदी गायिका हरस। नहीं गास, घर में गात होबे पक्का, है ना? तो चलो, निवेदन चाहबो हमर भैया मन से। तोरे सांस के तोरे सांस। कौशिक जी, तुमन मोर काबर बुलाओ? तुम्हर गांव में तो थरथर थरथर कांपथे मोर देखे। वहां खलबली मच गे सब, वहां दो देखो, देखो, देखो। तार साले ल कही रहे, नी सुनबो, नी सुनबो, पाले सुनत रहबो, नी दिखी, नी दिखी कहा, है ना? गुरुजी, आप मन से निवेदन है। तोरे सांस के बंदे बम भोला रे। हो गए तो, ये अतकच तो कहना है, अतकच तो कहना है, ठीक है? याद हो गए पीछू वाले मन ला? ताली के साथ जुड़ना है, ढेरियाना नहीं है, ज्यादा समय नहीं है, ठीक है? वाह शंकर भगवान की। तोरे सांस के बंधे बम भोला रे, तोरे सांस के बंधे बम भोला रे, तोरे सांस के बंधे बम भोला रे, तोरे सांस के बंधे बम भोला रे। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, पति रतन ये चोला हे, जाना तोला मोला हे। तोरे सांस के बंधे बम भोला रे, तोरे सांस के बंधे बम भोला रे। हाँ, ठीक लगिस? मजा आइस? जाए के विचार चलत काकरो? रच रचा के बैठे रहना है। पीछू तीन वाले मन कर भी आहूं अभी, है ना? तो आओ, बहुत सुंदर प्यारा भजन, जेन लोक चर्चित अउ बहुधा प्रचलित गीत आय, ओला भी आपके सबके सामने रखथन। बोलिए शंकर भगवान की जय। जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। बोल शंकर भगवान की। जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु महादेव। जप हर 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 भोला गुरु गुरु महादेव। जय हो। शंकर भगवान के पाँव में का रथे? पाँव में, गोड़, गोड़, गोड़। शंकर भगवान के पाँव में का रथे? कोई नहीं पता। शंकर भगवान के पाँव में का रथे? पाँव में यार, नहीं जानो कथे। शंकर भगवान के पाँव में का रथे दीदी? हैं? बघवा के छाला? हाँ? खौआ? हाँ, हे मतलब खौआ रथे कथे कौशिक जी। शंकर भगवान के पाँव में खौआ रथे। खड़ौआ। का खड़ौआ? चंदन खड़ौआ, है ना? बोल शंकर भगवान की। तोर पाँवे मा बिराजे महादेव चंदन खड़ौआ, तोर पाँवे मा बिराजे महादेव चंदन खड़ौआ। चंदन खड़ौआ। हाँ, शंकर भगवान के जटा में का रथे, जटा में? हैं? गंदा? अब माथा में का रथे, माथा में? चंदा, है ना? का के चंदा? चंदा रे, ए चंदा। ये वाले चंदा, ये वाले नहीं, है ना? का के चंदा रथे? हाँ, दीदी मन बतावव कहाथे। का चंदा रथे दीदी? ऊपर वाला। त्रस्त हो जाओगे। हाँ, ठीक है, ऊपर वाला, ऊपर में रथे चंदा, नीचे में कहाँ चंदा रथे दादा? कोई मन देखे हो नीचे में चंदा, पीछे वाले मन एकदम खाली पीली बैठे हैं, है ना? हाँ, एक बार बताइए जी, दूध के चंदा, दूध के चंदा कथे, दूजे के चंदा, है ना? और दूज के चंदा कैसे रथे? दीदी बतात हे, ऐसे रथे। एक मिनट का, आगू तीन आन देता, सबो कोई दिखी। दूज के चंदा कैसे रथे? बता ना, एकदम भोकवी टाइप हो तुम्हें। कैसे रथे? आधा। वो दीदी बता दी, ऐसे रथे कथे। गुरुजी, ऐसे रथे दूज के चंदा? आधा रथे। छत्तीसगढ़ी में का कथन, छत्तीसगढ़ी में? हंसिया से। छत्तीसगढ़ी में का कथन? आधा रथे तेला छत्तीसगढ़ी में का कथन हमन? हाँ, चंदा कथन, चंदा कथन। लेकिन छत्तीसगढ़ी में का कथन? आधा रथे तेला, आधा। पता है कोई ला? अच्छा चलो, 101 रुपये इनाम है, जे बताही तेला। ठेठ छत्तीसगढ़ी में का कथे, आधा रथे तेला। ऐसे आधा रथे तेला का कथे? छत्तीसगढ़ी में जे बताही ना, ओला 101 रुपया मैं दूहूँ इनाम। सूरज के चंदा। नहीं। दगा लगा गे रे मोरे दूज के चंदा। सुना ना? छत्तीसगढ़ी में का कथे? आधा रथे तेला, आधा। कोई पता है? नहीं पता है तो बढ़ाऊं इनाम ला। 501 रुपया। 501 रुपया, जे बताही तेला। आधा रथे तेला छत्तीसगढ़ी में। ठेठ छत्तीसगढ़ी में। आधा चंदा, आधा चंदा, आधा, आधा हिंदी शब्द हो के ना। गुरुजी आप बताओ। जैकपॉट। मोर निकाल जी, पैसा निकाल, पैसा निकाल, इतना अपन जानना मायने रखथे, ला दे, 500 रुपये निकाल। कोन बताइस एला? कोन बताइस? त चीटिंग रहन दे। धक धक हो गिस मोर, 501 रुपया दे लगही भगवान कहिके। ते चीटिंग कर दिस। ते बैठ, ते मत नाच, तुमन नाचो। है ना? हाँ, जे मन नहीं सुने ते मन ला बतात हों। आधा रथे ना, ओला कथे शुद्ध ठेठ छत्तीसगढ़ी में खड़वा। खड़वा कथे सुने हो? जानथो ना? खड़वा हो गे कथे, है ना गुरुजी? खड़वा कथे, ठीक है? तो दूज के चंदा कैसे रथे? खड़वा। बोल शंकर भगवान की। तोर माथे मा विराजे महादेव, दूजे के चंदा, तोर माथे मा विराजे महादेव, दूजे के चंदा। तोर माथे मा विराजे महादेव, दूजे के चंदा, तोर माथे मा विराजे महादेव, दूजे के चंदा। जय हो। जप हर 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 भोला गुरु महादेव, जप हर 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 भोला गुरु गुरु महादेव। मोर महादेव बइला में चढ़ के आवे ना। एला कइसे नहीं जाने? चटर चटर बोलत हे, चर्रस ले। चर्रस ले कथे ना, फर्रस ले कथे यहाँ। चर्रस ले कथे ना? हाँ, बढ़िया। अउ ऐसे चर्रस चर्रस बाजना चाहिए ताली ह, ठीक है? अच्छा, हाँ, डमरू बजावत आबे ना, कहा था महादेव बुलाना है। डमरू देखे हो, डमरू कैसे बजाथे वाला? ऐसे, ऐसे कभू नहीं बजाए। वो मन करत हे त फट थोथना पड़ जाए। ऐसे हाथ ऊपर करके बजाथे दादा, ऐसे देखे हो, है ना? अउ डमरू का आवाज कैसे रथे? डमरू देखे हस ना? कैसे रथे आवाज? डम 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 डम। हाँ, डम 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 रथे आवाज, है ना? अब बजाथे कैसे? ऐसे। आप और हम सब ला जतका झन भी हावन ना यहाँ, अब वो पार कोंटा ले मतलब भी डमरू बजाना है भैया, डमरू, है ना? बजाहू नहीं, देखो शर्माना नहीं है, ठीक है? आप और हम सब भोलेनाथ जी के साक्षात ओकर गोदी में बैठे मान के, यही कैलाश धाम हरे या चारों धाम में अभी जब तक आयोजन चलत हे ना तब तक। काली, आज आखिरी हरे गुरुजी, है ना? काली बर आके से डम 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 करना, ते पागल हो गए, ले गोरे ला रे कहीं। सही बता तो डग्गा ही और तुरंत भर के रिफार फरहार। आजे हे, आजे जतिक डम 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 करना है। चलो, दोनों हाथ उठा के, दोनों हाथ पूरा पीछे तक, पीछे तक निवेदन भैया आप मन से भी, है ना? जम्मो झन से, भैया आप मन से भी, हाँ, क्या बात है, दिल जीत लेते हो यार तुम तो, है ना? चलो, पीछे तक निवेदन है जम्मो झन से, आउट वाले भैया मन से भी, दीदी आप मन से, दादी तोरो से निवेदन है, हाँ, इसे एक ही हाथ में उठा ले, हाथ दर्द करत हो, लेकिन उठाना है, ठीक है? एक लोटा जल अउ सारी समस्या के, हाँ, एक लोटा जल चढ़ाथन अउ आरती पूजा करथन, तब कित देर देखथे का भगवान हमन ला? सबो समय देखथे ना, सबो समय देखथे ना। हाँ, तो अभी भी देखत हे कि मोर मोहित बेटा ह मोर भजन गात हे, त के झन हाथ उठात हे, के झन डमरू बजात हे, है ना? अउ के झन भजन गात हे करके। चलो, निवेदन चाहबो पूरा पीछे तक, पीछे तक। वहां दे दीदी मन मोबाइल चलाथे, तेकरो मन से निवेदन है। मोर लगथे भजन होथे तेकर नेटवर्क ज्यादा पकड़थे, 5G चलथे तइसे लगथे, है ना? चलो, निवेदन है दीदी आपसे भी, दोनों हाथ उठा के डमरू बजाना है। बोल शंकर भगवान की। हाँ, स्टैचू इसमें उठा रहा हूँ ना, नीचे काबर करथो। चलो, डमरू बजाना है, ठीक है? 1, 2, 2, 1, 2, 2, 3, 3, 1, 1। मोर महादेव बइला में चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आबे ना, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आबे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। मोर महादेव बइला में चढ़ के आबे गा, मोर भोले बाबा डमरू बजावत आबे ना। शंकर भगवान के बरतिया कोन जाही? आखिरी हरे, आखिरी, एकर बाद आरती जुड़बो। देखो मन कितना जबरदस्त भागमानी हवन, जेमन ला साक्षात भगवान के बरतिया जाए के मौका मिलत आज, है ना? सही है ना? कहेच नहीं कहा, एकदम पथरा टाइप से। अतका झन अभी चिल्लाते अउ राछ ले त मोर आवाज ह दब जतिस। ऐसे, हाँ। कोन रे चील कौआ है? ठीक है, देखो, तभे कहे गे ना, बड़े भाग मानुष तन पावा, कहे गे का बड़े भाग भैंसा तन पावा। हव कथे, बड़े भाग भैंसा तन पावा कहे गे? नहीं कहे गे। बड़े भाग कुकुर तन पावा कहे गे? नहीं कहे गे। कहे गे तो बड़े भाग मानुष तन पावा, बड़ भाग से मिले है ना। और एकरे सेती हमन भागमानी हरन कि हमन ला भजन करे के अवसर मिलत है, है ना? तो चलो, निवेदन चाहबो, है ना, जम्मो झन ला जाना है नाचू हरदानी में, हरदानी करबो ना। चलो खड़े हो, डीडी हो, जल्दी जल्दी महू नाचू, नाचे के मन लगा। चल, चल, चल। बोल राधा रानी कृष्ण भगवान की, बोल शंकर भगवान की। यार मेरे भाई रे। अच्छा, हाँ, ठीक, ठीक, ठीक। हाँ, ऐसे नाचना है ना। अरे राम नगरिया राम के बसे गंगा के तीर हो, अरे अटल राज महाराज के चौके हनुमत वीर हो। अरे एक दले निकले हाथी अउ अउ घोड़ा, एक दरेन निकले ऊँट, का भैया एक दरेन निकले ऊँट, एक दरेन निकले भोला के परिवार, चमके चारों कोर, का भैया चमके चारों कोर। अरे, सोने सोने के खंभा गड़े हे, चांदी के लगे मियान, का भैया चांदी के लगे मियान। हीरा मोती के झूला गड़े हे, झूले यशोदा के लाल, का भैया झूले यशोदा के लाल। हाँ, हमर बड़े भैया पूर्व पुजारी, भोलेनाथ जी के पूर्व पुजारी प्रेम कोर्राम की तरफ से पूरा पूरा 50 रुपए टिकावन हे। टिकावन बर पहली ले, मैं नहीं आ सका तो भाई थोड़ा मैं भूत प्रेत मन ला सकेलत हूँ, पिछवा जाऊँ, तेरा टिक ले रहा कहिके, है ना? चलो बरतिया जाबो ना, खाली पीली जाथन का बरतिया जाथन ता? कैसे जाथन? पैसा धर के? हाँ, नाचा अच्छा रहता है ना, डीजे वीजे लगाथन, बढ़िया धुमान मन लगा, भाग चिंग भाकड़ास वाले, है ना? ठीक है, हमर मन कर बाजा घलोक हे अभी, ठीक है? और गुरुजी, आप मन से निवेदन, वही तरफ से नाचो ना, ये तरफ मत हो, ठीक है? बोल शंकर भगवान की। चल राजा जाबो बरतिया भोला के, बरतिया से भोला के, बरतिया हो। चल राजा जाबो बरतिया भोला के, बरतिया से भोला के, बरतिया हो। हाँ, सरई सई गोन के दाई, मड़वा छवाई ले। सरई सई गोन के दाई, मड़वा छवाई ले। बाही सिरिसा बाही धाम, बाही सिरिसा बाही धाम। हे मोर दाई, तोरे घरे आवे भगवान। हे मोर दाई, तोरे घरे आवे भगवान। बोल शंकर भगवान की। गला म सरपन के माला सजाए रे, अंगे म राखे भभूति लगाए। सब देवी देवता गण सकलाए रे, बिहाव करे बर भोला अगवाए। चल ना गा, चल ना गा, चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया से भोला के, बरतिया हो। चल ना गा जाबो बरतिया भोला के, बरतिया से भोला के, बरतिया हो। ला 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 ला। की। चल अब आरती होना है, कलेचुप अपन अपन जगह में इसने खड़े रहो।